तोहरे दिहल जीवन मैया तोहरे पर ही अर्पित बा। हर हर गंगे हर हर गंगी सब कुछ तोह पे समर्पित बा। तोहनी के राम के नाम लस शमशान के रास्ता हम दिखाई। अरे देख शेर सामने खड़ा बा। यूट्यूब पर तहलका मच गइल बा। भोजपुरी के सबसे बड़का फिल्म हर हर गंगे के ट्रेलर जौन बा उ रिलीज हो गइल बा। अब पवन सिंह के आज स्वच्छता मतलब कि गांधी जयंती पर इतना बड़का एंट्री बवाल ट्रेलर हमरा नहीं लागत कि भोजपुरी में कोनो ऐसा मतलब कि फिल्म बनल बा। बता दी भैया कि ये रउआ सब जानता नहीं जाई गंगा मैया आधारित मूवी बा। आज तक ले भोजपुरी इंडस्ट्री लगभग हम जितना देखला बनी में से 70 से 80% फिल्म ऐसा होला जौन की विधायक के लड़की होके आ रिक्शा वाला से प्यार हो गई। ठीक बा। अब बियाह खातिर मारा मारी, बियाह खातिर हई हऊ, लवर खातिर हई हऊ। लेकिन आज पहली बार मूवी जौन बा की हर हर गंगे पावर स्टार पवन सिंह के तरफ से दियल गइल बा। जौना मूवी के ट्रेलर में एको गाना नहीं है। अब एकरा ले बड़ का हो सकता है जौना मूवी के ट्रेलर में एको गाना नहीं है, यानी कहानी बहुत जबरदस्त बा। आ गंगा मैया पर आधारित कहानी बा। पावर स्टार पवन सिंह अरविंद अकेला कल्लू दोनों जना बालो। अगर भैया बात कर जाए ट्रेलर के तो एकदम बवाल के ट्रेलर जिंगा कट भइल बा, जिंगा एडिटिंग भइल बा ट्रेलर के म्यूजिक। सबसे पहले का बात है में पावर स्टार पवन सिंह के जौन पोशाक बा आ जौन रोल बा, जैसे कि एगो छोटका फेरसा लेके ऐसे दौड़ के काटल, ई सब बहुत बड़ा। एगो और बात है फिल्म में रुआ सब देखे हमनी सन के हिंदू समाज में अघोड़ी साधु जौन होले, अघोड़ी साधु पूरा भभूत लपेट के रहे शंकर जी के भक्त होला लो उनका लोग में दर्शावल गइल बा। तो ई सब जो मूवी टाइप के आवेली सब तो मातृभूमि से जुड़ल मूवी आधारित मूवी, यानी एगो बहुत बड़ा धर्म के मतलब ना होला। गंगा के सफाई अभियान पर मतलब कि गंगा के सफाई अभियान से शुरू होके मूवी में एगो चीज और दिखावल गइल बा, जैसे कि गंगा के पानी पियला से कुछ बच्चन के जैसे कि तबीयत खराब होइल बा, कुछ बच्चा मर गइल बड़ा सन जौना के लेके इमे आंदोलन शुरू होता। ये सब जैसे कि मूवी के जो ट्रेलर बानू ये सही पूरा मूवी के जो बाकी एकदम ढांचा दिख रहा बा। अब बहुत ही बेहतरीन ये मूवी आवे वाला बा जौन की 20 तारीख के। माने ट्रेलर बहुत बिजोड़ भइल बा। ट्रेलर में एगो सीन हम मिस कर देनी है, मगरमच्छ वाला जौन आई रहल लेके सिर्फ पानी में मगरमच्छ के चलत देखावल गइल बा, यानी कांधा पर लेके जौन टीजर में आई रहे उ नहीं है। उ फाइनली वो फिल्म में देखावल जाई। उ सीन जौन बा की पानी में चलत देखावल गइल बा। अब मने नु जितना तारीफ कइल जाओ उतना कम बा ये मूवी खातिर। हमनी के एगो और बात बा, हमनी के उम्मीद बा नु कि ई मूवी जौन बा की बहुत बड़ा हिट माने भोजपुरी में एगो नया दौर लाई या नया चीज लाई, जगह पावर स्टार पवन सिंह एगो नया चीज लेके आइल बड़न। अगर ओवरऑल बात कर जाओ ट्रेलर के तो ट्रेलर में म्यूजिक चाहे एक्टिंग हो गई चाहे जमना हिसाब से डायलॉग के प्रस्तुति भइल बा, सब कुछ बेस्ट बा, सब कुछ बवाल बा। ए पर तारा लोग के का ख्याल बा, तू लोग का सोचत?